विपत्ति से जब भेंट भइल, सबके धन के ऐठल ऐठल घर में बैठल मिट गइल। बड़का बड़का वीर जब भूपति विपत्ति से जब भेंट भइल, प्राग में जगत में जब तब काम घिलौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल।